आए भैया। बोला सिनेमा देखले हला जेकरा में राज कपूर एकदम छाता लेके जाते रहे है। नरगिस जो रे। हाँ, श्री 420। प्यार हुआ इकरार हुआ है, प्यार से फिर क्यों डरता है दिल, लेकिन जाना कहता है दिल रास्ता। चुप रहा ना तू, अब तू गाना गा लगना। तू तू ही लहरी लगा दे। तो ज्यादा हिला ना, पानी पड़े तो ना तो बारिश। सुना ना, एक बात करते ना एक बार बैठल रहा कि वो लड़की से हमारा प्यार हो गया है। रात तो लड़की से दिन रात प्यार होता रहा। लेकिन हम ब्याह ना करबो, समझ ला। बड़ा खत्म लड़का है तू, खाली प्यार कर ले चले हैं, ब्याह के करते। काहेला ब्याह करिए? काहे का होले? ब्याह करवाई तो 4 साल बाद लड़का पैदा लेते। तो 4 साल लगा दे। मतलब 4 साल अच्छा में मतलब होते बुतरू होते हैं। हाँ, 4 साल में जवान उवान होते ना जरे मने। अच्छा ठीक, 4 साल में तू 2 साल के 3 साल के हो जीते। हाँ, 4 साल में लड़का बड़ा होते तब फिर रहते तो बिहार में, पढ़ते लिखते। अच्छा हाँ, शुरू शुरू तो बिहारे में रहते हैं। काजनी गलती से ओहो लीची खा लगी तो मर जेते, तो हम शादी ना करबो। तब ना तब लीची और ना खिले यार, शादी काहे ना करें, शादी कर ली ना। है लीची तीजे आम आम ना है रे, आम है, जामुन है, ढेर चीज है अपन गांव में तो ढेर पेड़ रहा है, वो सब खिले ही है, लीची जरूरी है। देखा हम कह दिन हम शादी उदी ना करो, बिहार के तो कंडीशन जानबे करते हैं का हाल होले अभी। अब छोड़ ना भाई, वो बिहार के कंडीशन पर कौची बतियमी। देखी आज के कंडीशन ना है, बहुत पहले के कंडीशन खराब है वहाँ के, जे है जे भी है जहाँ भी कंडीशन है, कोई कुछ करबे ना करे हथिन। सब सब कुछ बोले बौधा ना है, मुंह बांध लगे ना, कोई मुंह बांध देलक है। अरे मुंह ना बांध देलको, हथवा तो हाओ कम से कम ट्यूट कर। मोदिया आवे है तो बड़ा बड़ा बात करे है रे। आओ देखी ना अभी अभी एगो ट्वीट ना कल जा रहा ओरा से, ए रांची घूर रहा है, कहाँ कहाँ घूर रहा है, विदेश जा जाके दोसर नेता के माथा से माथा पे टोपी पहना है, हैं आ यहाँ ओकरा एक ना हो रहा है कि ट्वीट कर दी। प्रधानमंत्री के ट्वीट कर देती मर दे तो समझ रही है लाइन ना लग जीते हो। देखा ये सब काहे के बात हुआ, समझ ला हूँ। कहे के बात है तो कहे के तो बात करे के भी बात नहीं हो, लेकिन करती त ना करिए रहे। अब तू ही बताही। अरे बिहार ऐसा जगह में के करता थी जी? बिहार ऐसा जगह कौची, बिहार ऐसा जगह है जब बोटवा के घड़ी तो बड़ी भी बढ़िया हो जाए बिहार हो। ओती घड़ी जीतेला ना हले तो कुछो करता थी सब। तो वही बात है कि लीची के फरे का मौसम गलत है। लीची जो फरता है, लीची बस एक मौसम में फरना चाहिए। अच्छा। लीची फरना चाहिए, लीची फरना चाहिए तुमको चुनावी मौसम में। जब चुनाव होने वाला वही घड़ी लीची फरना चाहिए। उसके बाद देखो मोदिया समूचा लीची के पेड़ न काट कटवा दिया तो फिर कहना एगो लीची के पेड़ मुजफ्फरपुर में नहीं दिखेगा। काहे? वोट चाहिए। अच्छा। समझा? सही बात कर रहे हैं आप। ई सब और सब मिलके सब लड़की के मिलके बर्बाद कर देलथिन। देखी ना एक एगो रिपोर्टर हथिन, एगो छौड़ी बड़ी सुंदर गोरदार। हाँ, आज तक पे आवत है एकदम नाक एकदम फुला के आवत है। बिहार के रहे वाला थी का तो। तब बिहार के रहे वाला हथिन तो तू रिपोर्टर है, तोरा तो सबसे पहले भनक लगना चाहिए जी। तो अवाइल थी ना के दिन बाद जब 1.5 सेंचुरी पार हो गए तब। वो का है उनका लगले कि अरे यहरा कवर कर ले भी तो जरे व्यूआ आ जती जाते। टीआरपी लगी सब ई सब जाना हूँ। अरे पहले इतिहास तू तोरा ज्यादा टीआरपी मिलतो हल। गलत कर ले भाई बात, तू बता न गलत कर लिए तो तू मार छतवा बंद करके ना ना हमरा। ना, ना छतवा छतवा बंद करके मार हमरा, गलत कर लियो तो गलत ना ना कहती है। छतवा बंद करबी तो पानी उनी पड़ लगता बा, चला घरे पहले चलिए। आई हो छतवा हमनी खोलले काला हो, जब छत ऊपर है ये है तो छतवा काला खोल ले हो। हाँ हमरो ना याद लो कखनी अगली घरवा में हमने हमनी बैठले बैठले घरे पहुंच गेली हो। चल जे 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 जल्दी से चाय बनाओ, बरसा हो रहल बा, जल्दी खाए चाय पकड़।